गोड़ लागतानी। बड़ समाचार बा बक्सर से। रिपोर्टर बानी वरिष्ठ पत्रकार संजय उपाध्याय जी। अब कोषागार में पेंशन एंट्री के नाम पे घूस के रकम लेत कोषागार में तैनात कर्मी रत्नेश कुमार के वीडियो हो गईल बा वायरल। मामला सामने आवते हड़कंप मच गईल बा। अभी 2 दिन पहले लेखापाल के निगरानी विभाग 50,000 घूस लेते गिरफ्तार ही कइले रहे। वहीं कोषागार में तैनात कर्मी चेंबर में ही खुलेआम घूस के रकम है वीडियो में रउरा देख सकीला वायरल हो गईल बा। आ पैसा ना देला पर काम ना होला, लगातार महीना चक्कर लगावे के पड़ेला। मामला आप समझी कि बा ई झारखंड के 50 बोकारो से वर्ष 2018 में 31 दिसंबर के गृह विभाग झारखंड से चतुर्थ वर्गीय कर्मचारी के पद से सेवानिवृत्त सरजू ओझा जे बक्सर कोषागार में अपना पेंशन एंट्री खातिर महीना चक्कर लगावत थाकी गईले। मगर दलाल के अड्डा बनल बक्सर कोषागार में कार्यरत कर्मी रत्नेश कुमार अपना चेम्बरे में घूस के रकम लेवे के बाद उनके फाइल के हाथ लगावत कहता। अब रउरा देख सकीला। आ ओकरा बाद इहे ना उ आगे कहता कि 3 महीना के पेंशन भुगतान काट के ही हम भुगतान करब। अब पीड़ित सरजू ओझा पैसा देते एक वीडियो वायरल हो रहा बा, जेमें बक्सर कोषागार के भ्रष्टाचार के काली कमाई के सच सामने आ रहा बा। बक्सर कोषागार कार्यालय कर्मी का घूस लेत वीडियो मीडिया के हाथ लगते बक्सर के डीएम अमन समीर से बात कइल गई। डीएम साहब कहनी कि यह तरह के कोई अभी शिकायत नहीं मिलल, अगर मामला सामने आवता तो निश्चित कड़ा कार्रवाई कइल जाई। अब देखे के बा कि बक्सर के सरकारी दफ्तर में घूस के काली कमाई करे वाला सरकारी कार्यालय में कब आ कैसे अंकुश लगावल जाई, आ कि खाली यही तरह लूट के छूट मचल रही। अब रउरा देख सकीला कि किस तरीका से ये चतुर्थ श्रेणी के कर्मचारी रिटायर्ड कर्मचारी सरजू ओझा से पैसा खुलेआम मांगल जाता। आ खुलेआम ई बेचारे अपन काम करावे खातिर थक हार गए रहन दे तारे। देखल जाओ एक बाद डीएम साहब के भी बयान रउरा सभे सुनी। यहाँ के हूँ दे तुम्हें दो ठीक बा। जाओ मिला ले पूरा बा। जितना रउआ कहानी उतना बा। सामने आ रहा है कोषागार पदाधिकारी बक्सर के कार्यालय में एक कर्मचारी हैं जो चेंबर में ही पैसा ले रहे हैं और पेंशन के मामले को लेकर के ले रहे हैं। वायरल हो रहा है वीडियो। इस संबंध में मेरे पास संज्ञान नहीं आया है। वीडियो अगर देखेंगे तो स्वयं जरूर करेंगे। बहुत